सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार नशा मुक्ति दिवस पर ज्ञान भवन में राज्यकर्मी सभे के दारू न पिए आउ दोसरा के दारू न पिए देवे के शपथ दियौलन। ऊ कहलका कि पटना में कंट्रोल होयल त समूले बिहार में दारू कंट्रोल हो सका है। देश के पूर्वोत्तर हिस्सा में भूकंप के झटका महसूस कयल गेल। रिक्टर पैमाना पर तीव्रता 6.1 नापल गेल। एक देश एक चुनाव एक मशीन के उपयोग होवे के चाही। बिहार में कयल गेल एकर प्रयोग। बिहार उत्तर प्रदेश के 7 गो गांव के होयत अदला बदली। आगरा मुगल रोड के नाम बदल के महाराज अग्रसेन रोड करल जायत। भारत 15 दिसंबर से सभे अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू करत। अब बिहार में सरकारी जमीन पर कब्जा करे वाला के भेजल जायत जेहल। खनन मंत्री के आप्त सचिव मृत्युंजय कुमार के घर पर छापा पड़ल। लाखों रुपया के कैश आउ गहना जेवर बरामद कयल गेल। उधमपुर दुर्ग एक्सप्रेस में लगल आग, कोई हताहत न होलक। हरियाणा के यमुना नगर में आग लगे से एक्के परिवार के 4 सदस्य के मौत हो गए। ऑस्ट्रेलिया में दुनिया के सबला महंग बकरा 15.6 लाख रुपया में बिकल। 5 गो अमेरिकी सांसद अचके ताइवान पहुंचलन। चीन भड़कल। रूस भारत के देतक AK-203 rifle. Israel में भेटायल अफ्रीकी वेरिएंट। यूरोप में हालत खराब। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन 6 दिसंबर के भारत आ सका था। रूस के एगो कोयला खदान में आग लगे से 52 आदमी के मौत के है खबर। गया से डाल्टेनगंज रूट में रेल लाइन बिछावे लेल गुरुआ में करावल जा रहा है सर्वे। इमामगंज प्रखंड के छकरबंधा पंचायत के पंचायत समिति प्रत्याशी कुमारी तनुजा भारती के मरद साहिल कुमार प्रीत के हत्या कर देवल गए। विरोध में लोग कैलन सड़क जाम। टेकारी में जल्दिए खुल सका है व्यवहार न्यायालय। डुमरिया के भोखा पंचायत में आज हो रहा है पंचायत समिति लेल पुनर्मतदान। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका टेस्ट में भारत पहला दिन 345 रन पर ऑल आउट हो गलक। डेब्यू मैच में श्रेयस अय्यर ठोकलन शतक। न्यूजीलैंड बिना विकेट गवौले बनौलक 129 run. PV Sindhu Indonesia open के सेमीफाइनल में जगह बना लेलन। भारतीय महिला फुटबॉल टीम ब्राजील से 6-1 से हार गलक। भुवनेश्वर में होवे वाला संतोष ट्रॉफी लेल बिहार के टीम घोषित कर देवल गए। गया जिला स्तरीय एथलेटिक्स प्रतियोगिता आज से गांधी मैदान में शुरू होए। और पैट कमिंग्स ऑस्ट्रेलिया के टेस्ट टीम के कप्तान बनावल गेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे करवट ले रहा है, ठंड बढ़ रहा है। ठंड से बचती, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।